जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं किरण वर्मा। न्यायमूर्ति प्रशांत कुमार मिश्रा अउ के.वी. विश्वनाथन ल आज उच्चतम न्यायालय के न्यायाधीश के शपथ दिलाए गिस। मुख्य न्यायाधीश डी.वाई. चंद्रचूड़ ह ओमन ल शपथ दिलाइन। बता दन के छत्तीसगढ़ के रायगढ़ निवासी जस्टिस प्रशांत कुमार मिश्रा छत्तीसगढ़ हाईकोर्ट म बतौर न्यायाधीश पदासीन रिहिन। प्रदेश म करीबन 2000 करोड़ रुपया के कथित शराब घोटाला के मामला म गिरफ्तार कारोबारी अनवर ढेबर अउ नितेश पुरोहित ल विशेष अदालत ह 14 दिन के न्यायिक रिमांड म जेल भेज दे हे। उहें, आबकारी विभाग के विशेष सचिव अरुणपति त्रिपाठी अउ त्रिलोक सिंह ढिल्लन ल 4 दिन के अउ ईडी के रिमांड म देय के आदेश दे हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल 21 मई के पूर्व प्रधानमंत्री स्वर्गीय राजीव गांधी के पुण्यतिथि म दुरूग जिला के पाटन म आयोजित भरोसे के सम्मेलन म राजीव गांधी किसान न्याय योजना, भूमिहीन कृषि मजदूर न्याय योजना अउ गोधन न्याय योजना के पहिला किस्त दीहीं। धमतरी विधायक रंजना साहू के वाहन आज दुर्घटनाग्रस्त होगे। ए हादसा म विधायक श्रीमती साहू ल मामूली चोट आए हे। स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम 20 मई के बिहनिया 11 बजे रायपुर स्थित अपन निवास कार्यालय म छत्तीसगढ़ संस्कृत विद्यामंडलम बोर्ड डहार ले आयोजित मुख्य परीक्षा बछर 2023 के परिणाम घोषित करहीं। राज्य के शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मन म प्रशिक्षण अधिकारी के 920 पद म सीधी भर्ती बर परीक्षा तिथि निर्धारित कर दे गे हे। ये परीक्षा प्रदेश के पांच संभागीय मुख्यालय म 7 ले 22 जून तक आयोजित करे जाही अउ भारतीय जनता युवा मोर्चा ह आज छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग के कार्यालय के आगू धरना प्रदर्शन करिन। ए दौरान प्रदर्शनकारी मन पीएससी कोति ले हालेच म जारी परीक्षा परिणाम म गड़बड़ी के आरोप लगावत विरोध प्रदर्शन करिन। ए रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।